ਕਸਰਤ ਦਾ ਵੀਰ ਜੇ ਆਉਣਾ ਜਜ਼ਬੇ ਦੀ ਤਰਸ ਲਾਜ਼ਮੀ ਸ਼ਿੱਦਤ ਮਹਿਸੂਸ ਕਰਨ ਨਹੀਂ ਇਸ਼ਕੇ जेकर कोई इश्क नू नहीं ओ मानदा ईमान कोई मोहब्बत नू जे करदा एहसान दे मन जेकर कोई इश्क नू नहीं ओ मानदा ईमान दे कोई मोहब्बत नू भी करदा एहसान दे उस नू कोई मतलब होना हो बेगी गर्ज दास उस नू कोई मतलब होना हो कोई गर्ज दास शिद्दत महसूस करन ਜੇਕਰ ਨਫਸਾਨੇ ਅੰਦਰ ਖਾਲਸ ਅਰਮਾਨ ਹੋਣਗੇ ਤਾਂ ਹੀ ਉਹ ਮਹਿਰਮ ਵਾਲੀ ਕਨਵਰ ਪਰਵਾਨ ਹੋਣਗੇ।